बबू। हाँ एगो हिती बुढ़ी कहानी सुनावतानी। सुनाव। लास्ट कड़ी पर तारा से पूछे ठीक जे वो 3 जना में के वीर रह। ठीक। तो एगो बूढ़ रहे। अच्छा आ वो बुढ़िया के एगो बेटा रहे, वो 900 ऊंट चरावत रहे पहाड़ पर। अच्छा 900 ऊंट चरावत रहे तो कहलस लइकवा जे माई रे हम ले जातानी ऊंटवन के। अच्छा। आते खाना बना के ले अइहे। हाँ हाँ तब बुढ़िया वो अपना लइका के खाए के बना के लेके जातिया। अच्छा जब खाना लेके जातिया तब लेकर रास्तवा में हाँ 2 जना पहलवान लोग भेटाई। ठीक। पहलवान लोग भेटाई तो कहलो बुढ़िया से हाँ जे बुढ़िया माई तनी 2 मिनट खड़ा होके देख लो जे के पटी के देता के पटी का जाता। पहलवान कहल लो। हाँ ठीक खाली तनी 2 मिनट खड़ा होके आ देख लो। ठीक। तो बुढ़िया माई कहली जे बाबू सुनो हमार लइका 900 ऊंट चरावता पहाड़ पर, भूखे माछर बन गईल हुई। अच्छा अब हम खाए के लेके जातानी तो हमरा के रोक लगिन मत। हाँ हाँ। तो कहलो जे अरे 2 मिनट में का बिगड़ जाई। का बिगड़ जाता है। हाँ हाँ 2 मिनट रुक जा। तो ना ए बाबू सुन लगी एगो हाथवा पर खाए के ले लेतानी। हाँ आ एगो हाथवा तरहथिया पर हाँ। 2 जना पहलवान लड़त चल लगी। अच्छा आ हम देखत चलतानी। अच्छा। तो वो बुढ़िया एक हाथ पर खाना ले बिया या एगो तरहथिया पर हाँ 2 जना खलीफा लोग लड़त जाता। अच्छा लड़त जाता। तबले को बुढ़िया के लइकवा देखले बा तो कहता जे आही बाप हाँ। अरे माई तो बड़ा भयंकर 2 गो पहलवान लियावतिया हमरा के मुआवे खातिर। अच्छा अब लइका का कइलस जे 900 ऊंटवा के हाँ अंगौछी बिछा के अंगौछिया में बांध ललस। अच्छा 900 ऊंटवा के अंगौछी में बांध के आ पीठी पर धलस आ लेके लागल भागे। अच्छा भागे लागल तबले के ननद भौजाई 2 जना ढील हेरत रहेलो। ननद भौजाई। हाँ नंदी हेरत रहे भौजैया के अच्छा अच्छा। मुड़िया में। हाँ हाँ तो कहलस भौजैया जे ए बबुनी तनी देखेब हमरा आँखिया में दुका पड़ गई। हाँ दुका पड़ गई तो नंदी देखतिया भौजैया के आँखिया में तो ओकरा आँखिया में 900 ऊंट भाजर रहले सन। अच्छा। ये 3 जना में हाँ बता दो ए बाबू बताओ जे के यही में बलवान बा। बुढ़िया बिया कि 2 जना पहलवान लोग बा कि उ लइकवा बा। तो मिला जुला के भौजैया पहलवान भी है सो आँखिया में 900 ऊंट भाज रहे लोग। हाँ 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 तो पहलवान भी ना हाँ सही का बात तो बतौले बबुआ। हाँ तो हम हैं? जानी है सा। हाँ तब